मिंजी मिंजी अंधार मिशा आलोकरे जातीय राजपथ दे जास करुथांती लोके समस्ते निज निज ठिकाना स्थल रे पहुंचबा पई व्यस्त थांती। आउ एही व्यस्तता भितरे अनेक समय रे देखिबाकु मिलिथाए मर्मन्तुद हृदय विदारक सड़क दुर्घटना। सेही सड़क दुर्घटना भितरु आजिर सड़क दुर्घटना बेस गुरुत्व बहन करे। धीरे धीरे समय गड़ी जाउथाए, रातिर पहर मध्य बढ़ुथाए। हठात गोटे फोन कॉल आसिला। कटक पुरी बाईपास रास्ता रे गाई युवक दुर्घटना। दुई जण युवक गुरुतर, गोटे गाईर मध्य संगीन अवस्था। आ सबुठारु गुरुत्वपूर्ण कथा थिला गाईटी गुरुतर थिले भी रास्ता रे पड़ी रहितिला। युवक मानकु किंतु पुलिस लोक मानक सहायता रे मेडिकल चिकित्सा पाई नै गलेनी। एमिति गोटे कथा सुनी आमे पहुंचिथिलु कटक पुरी बाईपास केशुरा छक निकट दुर्घटना स्थल रे। पहुंचिला परे देखिलु सतकु सत रास्ता कड़े गाईटीए पड़िछि। केते जण युवक गाई पाखरे जगी रहिछन्ति। अल्प दूर रे देखिबाकु मिलिथिला दुई जण युवकंकु। अनेक लोक घेरी रहिथांती। पीसीआर भ्यान अपेक्षा करी रहिछि आहत युवकंकु नेबा पई। देखिले लागुथला प्रकृत रे भारी बड़ धरणर सड़क दुर्घटनाटीए घटिछि। दिन होइथिले लोकंकर अधिका भिड़ देखिबाकु मिलिथांता, किंतु एते राति रे किए बा आसीबो। केवल किछि युवक ओ लोक माने महिला माने रहितिले। जेहेतु निज निजर गंतव्य स्थल को फेरुथिले, तेणु दुर्घटनाटी को देखिकी अल्प समय रही सहयोग करुथिले। एही जातीय राजपथ मानकरे वास्तविक एही भली दुर्घटना कहंतु किंबा एहाठारो आहुरी भयंकर मर्मन्तुद सड़क दुर्घटना घटिथाए, जहाँकि अनेक समय रे किछि खबर सामना को आसी थाए, आउ किछि खबर लोकंक पाखरे पहुंची पारे नाही। एही सड़क दुर्घटनार कारण किछि एमिति बोली जहाँ लोक माने सूचना दैछंती। मु जेतेबेले रिटर्न करथली घर केशुरा, तो सेई टाइम रे हमकु गोटे स्कूटी पूरा क्रॉस करके स्पीड रे आस्तला। तो जेहेतु स्पीड रे आछि तो गाईटी रोड मझिर अछि, तो से देखिनांती बोधे कोन हेइछि कोन नै मु जानिनी। तो गाड़ी धेरे जोर से गाई धेरे जोर से माड़ होइछि गाड़ीटा। आ जो गाड़ी रे जो दी जण थिले सेमने भी सिवियर पूरा एक्सीडेंट हेइछि। मोर पूरा ब्लड फ्लड बाहर की बहुत हालत खराब। तापरे गाईटर अवस्था एते खराब थिला जे माने से उठी पारुनी, तार पछपट ब्लीडिंग भी होतला। तो बहुत गुडे हेल्पलाइन को कॉल कलु, फास्ट केही रेस्पॉन्स कलेनी। एमिति कि किछिटा नंबर भी काम कलानी। तो एबे 2 घंटा परे गोटे हेल्पलाइन काम कला जे कि 1962 नंबर जोटा कि से आसिक एबे रिकवरी कले। ऑब्वियसली सरकार जदि जेहेतु सरकार जो माने युवक मानक जॉब देइछंती, से माने रेस्पॉन्सिबिलिटी नबा कथा सब गोशाला गाई मानकर। ए रोड रो लाइट भी ठीक रे रखिया, लाइट भी गोटे जळुची गोटे जळुनी। आ रोड रे ट्रैफिक भी नाही, माने ट्रैफिक रे माने पुलिस भी नाहंती जो माने रखिया ट्रैफिक रखिया करे दरकार। जरा हमें बाटरे गला बडे हम से बडे चाय वाला जो अछि चाय वाला बाबू सेठी हम बसी चा पिउतलु। चा पिया अवस्था रे द्रुत गति रे गाडीटा आसला, बाइक आरोही आस्तले। ता सहित गाडीटा क्रॉस करतो ता मझिरे गाईटा बसछि। गाई जानी को गाड़ी आसछि को आसछि, तो से माने आसले भीतर बहुत जोर दी जण के भीतर बाड़ी हिछन। बाड़ला पर बहुत छिटी की यही सिपटे पड़िछले। तो ता बदे से दुई जण पूरा इंजरी हितले। ता फेस इंजरी, हेड इंजरी दुईटा इंजरी हितले। तापरे आम संगे संगे आसिलु। आसला पर आमे पीसीआर फोन कलु। पीसीआर आसी कि से दुई जण जो बाइक आरोही थिले से मानको उठेई नै कि से माने कैपिटल हॉस्पिटल नै गले। तो प्रथम कथा पशुपालन जोटा करा जाउछि, तो पशु मानक सेवा माने स्पेशल गोटे गृह भीतर रखिया कथा। पशु माने जेतेबेले क्रॉस करूछंती से माने देखुना दी लेफ्ट एंड राइट देखुना दी, तो से माने फसी आछंती। तो आउ किछि लोक अछंती मद्यपान करी राति रे बहुत क्षिप्र गति रे गाड़ी चलाउछंती। तो सेथि पई आज ये दुर्घटना घटिला। जे कि हम माने एठार उपस्थित थिलु। आ से मानक हमें रेस्क्यू कलु। गाई को मध्य में रेस्क्यू कलु। से दुई जण बाइक आरोही थिले, से मानक मध्य पीसीआर डके हम से पठेई। देखो सरकार तो एबे कांदियागुदा करछंती। जो कांदियागुदा रे गोमाता जो एक्सीडेंट रास्ता रे बुलुछन ताको नै कि आउछंती, ताको रखुछंती, ताको फाइन पकई छाडुछंती। जे लोक रास्ता को न छाडे से फर्स्ट पदक्षेप नेछंती। सेकंड पदक्षेप नेछंती कि आमे जो
ରାସ୍ତାରେ ଯେଉଁ ଗାଈ ମାନେ ଭୁବନେଶ୍ୱର ଏଇଟା ରାଜଧାନୀରେ ବେଶୀ ଘଟଣା ଘଟୁଛି, ସେଥିପାଇଁ ଭୁବନେଶ୍ୱରରେ ଷଣ୍ଢ ଗାଈ ନ ରହିବା ପାଇଁ ସରକାରଙ୍କ ତରଫରୁ ଗୋଶାଳା ଚାଲିଛି କାମ। 200 ଗୋଶାଳା ଏବେ ଥୁଆ ହେଇଛି, 200 ଗୋଶାଳା ବ୍ୟବସ୍ଥା ଚାଲିଛି। କିନ୍ତୁ ଆମମାନଙ୍କ ଦାୟିତ୍ୱ କି ଗୋମାତା ଯେଟା ଆମେ ରଖିଛେ, ଗୋମାତାଙ୍କୁ କେମିତି ଘରେ ରଖିବା, ତାଙ୍କୁ ସୁରକ୍ଷିତ ଭାବେ ରଖିବା, ସେଇଟା ଆମମାନଙ୍କ ଦାୟିତ୍ୱ। ଆମେମାନେ କେଉଁଠି ନା କେଉଁଠି ସରକାର ଦାୟୀ ପୂର୍ବରୁ ଆମେ ସେଥିପାଇଁ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଦାୟୀ ରହୁଛେ। ସେକେଣ୍ଡ ପଏଣ୍ଟ କି ଆମେ ଯେଉଁ ବି ପଶୁ ରଖୁଛେ, କୁକୁରଟେ ହେଉ କି ଯାହା ବି ପଶୁ ରଖୁଛେ, ତାଙ୍କର ସୁରକ୍ଷା ତାଙ୍କର ସେବା କରିବା ପ୍ରଥମ ଦାୟିତ୍ୱ, ତାପରେ ସରକାର ଦାୟିତ୍ୱ। ଗୋଟେ ସ୍କୁଟି ଗୋଟେ ଗାଈ ସହିତ ଆକ୍ସିଡେଣ୍ଟ ହେଇଥିଲା, ସେଥିପାଇଁ ଦୁଇ ଜଣ ଯୁବକ ବହୁତ ସିରିୟସ୍ କଣ୍ଡିସନରେ ଥିଲେ, ତାଙ୍କର ବହୁତ ବ୍ଲିଡ଼ିଂ ହେଉଥିଲା, ବହୁତ ସିଭିୟର ଇଞ୍ଜୁରି ହୋଇଥିଲେ। ତ ଗାଈଟି ବି ମଧ୍ୟ ସିଭିୟର ଇଞ୍ଜୁରି ହୋଇଥିଲା, ସିଏ ବି ରାସ୍ତା ଉପରେ ପଡ଼ି ରହିଥିଲା, ତାର ଗୋଟେ ଗୋଡ଼ ଫ୍ରାକ୍ଚର ହେଇଛି, ଆଉ ବାକି ଇଣ୍ଟରନାଲ ଇଞ୍ଜୁରି କ'ଣ ହେଇଛି କେଜାଣି ଜାଣି ହେଉନି, ଯେଉଁଟାକି ଗାଈଟି ବି ମଧ୍ୟ ଠିଆ ହେଇପାରୁନି, ସିଏ ବହୁତ କଷ୍ଟ ପାଉଛି। ସେଥିପାଇଁ ଏ ପାଖରେ ମଣ୍ଡପରେ ଥିବା ଲୋକ ଆଉ କିଛି ବାଟୋଇ ଯିବା ଲୋକମାନେ ସେମାନେ ବି ସେ ଗାଈଟିକୁ ସାଇଡ୍ କରି ଆଣିକି ତାକୁ ବହୁତ ସେବା କରିକି ଆନିମଲ୍ ହେଲ୍ପଲାଇନ୍କୁ ଫୋନ୍ କରାହେଇଥିଲା। ତ ଆନିମଲ୍ ହେଲ୍ପଲାଇନ୍ର ଆପଣ ବମିକାଲରୁ ହେଲ୍ପଲାଇନ୍ର ସେଠୁ ଆସିକି ସେ ଗାଈଟିକୁ ଉଦ୍ଧାର କଲେ। କିନ୍ତୁ ଏଥିରେ ବହୁତ କିଛି ରହୁଛି ତ୍ରୁଟି, ଯେଉଁଠିକି ଦେଖନ୍ତୁ ଯେଉଁ ଗାଈଟି ଆକ୍ସିଡେଣ୍ଟ ହେଲା ଯେଉଁ ସ୍କୁଟି ସହିତ, ତ ଏଥିରେ ଏଇ NHରେ ବହୁତ ସ୍ପିଡ଼ରେ କିଛି ବାଇକ୍ ଚାଳକ ମାନେ ସେ ବହୁତ ମଦ୍ୟପାନ କରିକି ସେ ଗାଡ଼ିକି ବହୁତ ଦ୍ରୁତ ଗତିରେ ଚଲାଉଛନ୍ତି। ସବୁ ଗାଡ଼ି ଆଉ 4 ବଡ଼ ଗାଡ଼ି ଯେକୌଣସି ଭେହିକିଲ୍ ହେଉ, ସେମାନେ ଯେହେତୁ NH ଅଛି ଏଥିରେ ବହୁତ ସ୍ପିଡ଼ରେ ଯାଉଛନ୍ତି। ତ ସେମାନଙ୍କର ବି ରେସ୍ପନ୍ସିବିଲିଟି ରହିବା ଦରକାର ଯେ ଆମେ ଗାଡ଼ିରେ କେମିତି ଧୀରେ ଯିବା, ନିଜର ଜୀବନ ପ୍ରତି ବିପଦ ଅଛି, ଅନ୍ୟର ଜୀବନ ପ୍ରତି ବିପଦ ଅଛି। ପ୍ଲସ୍ ଯେଉଁମାନେ ପଶୁ ପାଳିଛନ୍ତି ସେମାନେ ବି ତାଙ୍କର ବେଫିକର ଛାଡ଼ି ଦେଇଛନ୍ତି, ଗାଈ ଗୁଡ଼ାକ ରାସ୍ତାଘାଟ ସବୁଆଡ଼େ ବୁଲୁଛନ୍ତି, ସେମାନେ ଆଉ ତାର ଦାୟିତ୍ୱ କୌଣସି ନେଉନାହାନ୍ତି। ଆଜି ଗାଈଟି ଦେଖ କେଉଁ କଣ୍ଡିସନ ଅଛି, ତାର ମାଲିକ ସେ ଏପର୍ଯ୍ୟନ୍ତ କିଛି ଖବର ପାଇନି। ରାସ୍ତାର ସବୁ ଲୋକମାନେ ତାକୁ ଉଦ୍ଧାର କରିକି ପାଖ ସେ ଗାଈଟିକୁ ପଠେଇଲେ, ତାର କଣ୍ଡିସନ କ'ଣ ହେବ କିଛି କହିହେବନି। କେଶୁରା ଛକ ପୂର୍ବରୁ ରାସ୍ତା ଅତିକ୍ରମ କରୁଥିଲା ଗାଈଟି। ସେହି ରାସ୍ତା ଦେଇ ସ୍କୁଟିରେ ଫେରୁଥିବା 2 ଜଣ ଯୁବକ ଗାଈକୁ ଧକ୍କା ଦେଇଥିଲେ। ଘଟଣାସ୍ଥଳରେ ଗାଈଟି ପଡ଼ି ଛଟପଟ ହେଉଥିଲା, ଆଉ ଯୁବକ 2 ଜଣ ମଧ୍ୟ ଅଳ୍ପ ଦୂରରେ ଛିଟିକି ପଡ଼ି ଗୁରୁତର ଆହତ ହୋଇଥିଲେ। ଯୁବକ 2 ଜଣଙ୍କୁ ପୋଲିସ ଚିକିତ୍ସା ପାଇଁ ମେଡିକାଲ ନେଇଥିଲେ, କିନ୍ତୁ ସେଠାରେ ଉପସ୍ଥିତ ଥିବା ଲୋକଙ୍କୁ ଗାଈଟି ଦେଖାଗଲା ନାହିଁ, କାହିଁକି ନା ଗାଈଟି ପଶୁ ହୋଇଥିବା ବେଳେ ତା କଷ୍ଟ ଜଣାଇ ପାରୁନଥିଲା। ତଥାପି କିଛି ଯୁବକ ଅଣ୍ଟା ଭିଡ଼ି ଗାଈଟିକୁ ରାସ୍ତା କଡ଼କୁ ନେଇ ସେବା କରିଥିଲେ, ଆଉ ଗାଈଟି ଆଶ୍ୱସ୍ତ ମଧ୍ୟ ହୋଇଥିଲା। ପରେ ଆନିମଲ୍ ହେଲ୍ପଲାଇନ୍କୁ ଖବର ଦେଇଥିଲେ। ଯୁବକମାନେ ଗାଈର ଚିକିତ୍ସା ପାଇଁ ସେହି ଗାଡ଼ିରେ ପଠାଇଥିଲେ। ତେବେ ଜାତୀୟ ରାଜପଥରେ ଅନେକ ସମୟରେ ଯାନବାହନ ଦ୍ରୁତ ଗତିରେ ଚଳାଇଥାନ୍ତି। ଗାଈ ଗୋରୁମାନଙ୍କର ମାଲିକମାନେ ଚିନ୍ତା କରିବା କଥା, ସେମାନଙ୍କର ଗାଈ ଗୋରୁ ଏତେ ମୂଲ୍ୟ ଟଙ୍କାର। ଯଦି ଦୁର୍ଘଟଣାରେ ମରିଯିବେ କି କିଛି ତାଙ୍କ ସହ ଘଟିବ, ସେଥିପାଇଁ କେତେ କ୍ଷତି ସହିବାକୁ ପଡ଼ିବ। ଦ୍ୱିତୀୟ କଥା ହେଉଛି, ରାସ୍ତାରେ ଗାଡ଼ିରେ ଯାଉଥିବା ଯାତ୍ରୀମାନେ ଯଦି ସେହି ଗାଈ ସହିତ ଧକ୍କା ହୋଇ ଜୀବନ ଚାଲିଯାଏ କିମ୍ବା ଗୁରୁତର ହୁଅନ୍ତି, ପରିବାର ପାଇଁ କେତେ ବଡ଼ ଦୁଃଖର କଥା। ଏଥିପାଇଁ ଅନେକ ପରିବାର ଉଜୁଡ଼ି ଯାଉଛି, ଆଉ ଦାୟୀ ରହିବ କିଏ? ଅନ୍ୟପକ୍ଷରେ କହିବାକୁ ଗଲେ, ଗାଈ ବେକରେ ଯଦି ଗୋଟିଏ ରିଫ୍ଲେକ୍ଟର ରୁହନ୍ତା, ତେବେ ଦୂରରୁ ଗାଡ଼ି ଚାଳକ ଦେଖି ସତର୍କ ହୋଇଯାଆନ୍ତେ, ଆଉ ଦୁର୍ଘଟଣା ଘଟନ୍ତା ନାହିଁ। କିନ୍ତୁ ଏସବୁ ସତର୍କତା ଅବଲମ୍ବନ ନ କରୁଥିବାରୁ ବିଭାଗୀୟ ଅଧିକାରୀମାନେ ମଧ୍ୟ ଦାୟୀ। ଭୁବନେଶ୍ୱରରୁ ରାଜାଙ୍କ ରିପୋର୍ଟ, କେ ନ୍ୟୁଜ୍ ଓଡ଼ିଶା।